मधु, रानू, कत्तेक दिन बाद आयस तेहा? चल आ बइठ। हव, मैं तो बहुत नाराज हंव मधु तोर से। ते मोर शादी में काबर नइ आयस? वाह, अइसन मत बोल रानू, मैं आय बर तैयार हो गे रहेंव। तहन दीदी अउ माँ ल गाँव जाय ल पड़िस, तेकर सेती नइ आ पाए हंव। काहे कि बाबूजी ल भी देखे ल पड़ही ना। हाँ, अउ बता, सब बने बने? का बतांव रे, मोर जीवन के बिल्कुल अच्छा नइ चलत हे। रोज काय काय होत रथे, कभू सास संग, त कभू जेठानी संग, त कभू देरानी संग, बस यही सब चलत हे। तुमन तो सब झन बने बने रथो कहिके सुने हंव। हाँ रानू, मोला अपन परिवार से कोई शिकायत नइ हे। परिवार ला अच्छा बनाए बर दोनों पक्ष ल समझे ल लग। अब देख ना, माँ ह कभू कुछ चीज ला पसंद नइ करिस अउ चिड़चिड़ा जथे, त का होत? मइके में तो हमन माँ के भी डांट सुनथन ना। अउ रही बात जेठानी के, मैं तो अपन